ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय अउ राज्य के जम्मो जिला न्यायालय मन म ऑनलाइन आरटीआई वेब पोर्टल शुरू होइस। मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति रमेश सिन्हा ह करिन शुभारंभ। भारतीय जनता पार्टी के सदस्यता अभियान आज ले मतदान केंद्र स्तर म घलो शुरू हो गे हे अउ आज प्रदेश भर म श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जात हे तीजा के तिहार। काली ले शुरू होही गणेश उत्सव। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति रमेश सिन्हा ह उच्च न्यायालय अउ राज्य के जम्मो जिला न्यायालय मन बर ऑनलाइन आरटीआई वेब पोर्टल के शुभारंभ करिन। ए पोर्टल के माध्यम ले सूचना के अधिकार के तहत आवेदन मन ल प्रस्तुत करे जा सकत हे अउ ओमन ल रियल टाइम ट्रैक करे जा सकत हे। एखर माध्यम ले सूचना के अधिकार के तहत लगने वाला शुल्क के भुगतान घलो करे जा सकत हे। ए आरटीआई वेब पोर्टल के माध्यम ले कोनो भी जगह ले सूचना पाए बर आवेदन पेश करे जा सकही। शुभारंभ सत्र ल संबोधित करत मुख्य न्यायाधीश श्री सिन्हा ह किहिन के ए ऑनलाइन पोर्टल पारदर्शिता, जवाबदेही अउ नागरिक सशक्तिकरण के दिशा म मील के पत्थर साबित होही। ओमन किहिन के ए वेब पोर्टल के उद्देश्य सूचना प्राप्त करे के प्रक्रिया ल प्रभावी, पारदर्शी अउ आसान बनाना हरय। ए मौका म मुख्य न्यायाधीश ह एके संग 300 ले जादा न्यायिक कर्मचारी मन ल पदोन्नत घलो करिन। केंद्र सरकार ह आमदनी अउ योग्यता म आधारित राष्ट्रीय छात्रवृत्ति योजना के अंतर्गत बछर 2024-25 म चुने गे प्रतिभाशाली विद्यार्थी मन बर आवेदन करे के समय सीमा ए महीना के 30 तारीख तक बढ़ा दे हे। केंद्रीय शिक्षा मंत्रालय ह कहे हे कि ए योजना के अंतर्गत आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के प्रतिभाशाली विद्यार्थी मन ल छात्रवृत्ति दे जाथे, जेखर ले कक्षा 8 के बाद स्कूली शिक्षा बीच म छोड़े के समस्या ऊपर रोक लगाए जा सकही। केंद्रीय आयुष मंत्री प्रताप राव जाधव ह किहिन कि आयुर्वेद, यूनानी, योग अउ होम्योपैथी चिकित्सा बर नेशनल एग्जिट परीक्षा 2021-22 बैच अउ ओखर ले आगे के बैच मन बर अनिवार्य होही। काली नई दिल्ली म मीडिया ल संबोधित करत श्री जाधव ह किहिन कि ए मामला म छात्र मन के चिंता के समीक्षा बर गठित समिति के सिफारिश म ए निर्णय ले गे हे। भारतीय जनता पार्टी के सदस्यता अभियान आज ले मतदान केंद्र स्तर म घलो शुरू हो गे हे। मतदान केंद्र मन म सदस्यता अभियान शुभारंभ कार्यक्रम के मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय रायपुर उत्तर विधानसभा क्षेत्र के खम्हारडीह मंडल म, प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव जगदलपुर विधानसभा क्षेत्र के जगदलपुर मंडल म अउ प्रदेश संगठन महामंत्री पवन साय रायपुर ग्रामीण के विधानसभा क्षेत्र के माना कैंप क्षेत्र म स्थित टीटी कॉलोनी मतदान केंद्र म मौजूद रहिन। ए मौका म मुख्यमंत्री श्री साय ह किहिन कि आज ले बूथ स्तर म सदस्यता अभियान के शुभारंभ होए हे। ए अभियान 2 महीना तक चलही। ए अभियान ल जिला, मंडल अउ बूथ स्तर म चलाए जाही। एखर तहत पार्टी डहार ले 50 लाख सदस्य बनाए के लक्ष्य राखे गे हे। दुरूग पुलिस ह गांजा तस्करी करइया एक ठिन अंतर्राज्यीय गिरोह के पर्दाफाश करत पांच झिन आरोपी मन ल गिरफ्तार करिन। एमन करा ले 45 किलो अवैध गांजा जब्ती करे गे हे। जब्ती गांजा के कीमत करीबन 4.5 लाख रुपया बताए जात हे। दुरूग पुलिस ह नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो के सहयोग ले गांजा तस्करी के फॉरवर्ड लिंक अउ बैकवर्ड लिंक ल स्थापित करके ए आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। दंतेवाड़ा जिला म गाज के चपेट म आए ले दू जवान मन के मौत होगे। मिले जानकारी के अनुसार, बारसूर म संचालित नक्सल विरोधी प्रशिक्षण केंद्र म आकाशीय बिजली गिरे ले केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, 111वां बटालियन के दू जवान महेंद्र कुमार अउ एस शहूवत आलम गंभीर रूप ले घायल हो गिन। ए दूनों घायल जवान मन ल इलाज बर तुरते एम्बुलेंस ले जिला अस्पताल दंतेवाड़ा लाए गिस, जिहां डॉक्टर मन जांच के बाद ओमन ल मृत घोषित कर दिन। ए दूनों जवान उत्तर प्रदेश अउ झारखंड के रहवासी रिहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत राष्ट्रीय शिक्षक सम्मान ले सम्मानित दुर्ग जिला के शिक्षिका के शारदा ले ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। ए कार्यक्रम आकाशवाणी केंद्र रायपुर ले काली 7 सितंबर के बिहनिया 10:30 बजे ले प्रसारित होही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करहीं। जशपुर जिला के सिटी कोतवाली थाना क्षेत्र म पाछू रतिहा सड़क हादसा म दू झन युवक के मौत होगे। मिले जानकारी के अनुसार, दूनों झन युवक मोटरसाइकिल ले जशपुर ले आस्ता कोति जात रिहिन। इही दौरान आस्ता सन्ना कोति ले आवत तेज रफ्तार पिकअप ह युवक मन ल जोरदार ठोकर मार दिस, जेखर सेती दूनों मनखे के मौकाच म मौत होगे। पुलिस ह आरोपी वाहन चालक के तलाश करत हे। उहें, रायगढ़ जिला के ग्राम परसदा करा एक ठिन ट्रेलर ह एक मोटरसाइकिल ल जोरदार टक्कर मार दिस। ए घटना म बाइक सवार एक ग्रामीण के मौकाच म मौत होगे, जबकि एक झन दूसर मनखे गंभीर रूप ले घायल होगे, जेला अस्पताल म भर्ती कराए गे हे। उहें, जांजगीर चांपा जिला के हथनेवरा गांव म कार ह बाइक सवार बाप बेटा ल टक्कर मार दिस। ए हादसा ले दूनों झन ल गंभीर चोट आए हे अउ ओमन ल इलाज खातिर चांपा के अस्पताल म भर्ती कराए गे हे। कोंडागांव जिला म सुरक्षा बल ह छह ठिन कुकर बम बरामद करे हे। मिले जानकारी के अनुसार, धनोरा थाना क्षेत्र ले पुलिस के जवान नियमित गश्त म निकलत रहिन। इही दौरान माड़गांव करा जंगल ले छह ठिन कुकर बम बरामद करे गिस। एला माओवादी मन सुरक्षा बल ल नुकसान पहुंचाए के इरादा ले लगाए गे रहिस। ए कुकर बम ल बम निरोधक दस्ता के टीम ह मौकाच म नष्ट कर दे हे। सुहागिन मन के पवित्र तिहार हरितालिका तीजा आज प्रदेश भर म श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जाथे। छत्तीसगढ़ म एला तीजा के रूप म मनाए जाथे। ए दिन तिजहारिन मन निर्जला व्रत रख के अपन पति के लंबा उमर के कामना करथें। राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह हरितालिका तीज के बधाई अउ शुभकामना दीन हे। काली गणेश चतुर्थी हरय। विघ्नहर्ता भगवान श्री गणेश काली विराजही। 11 दिन तक चलइया गणेश उत्सव के तियारी जम्मो जगह सरलग चलत हे। राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह प्रदेशवासी मन ल गणेश चतुर्थी के बधाई अउ शुभकामना दीन हे। ओमन अपन संदेश म किहिन के ए उत्सव सामाजिक समरसता के अनूठा उदाहरण हरय। रायगढ़ के रामलीला मैदान म काली 7 सितंबर ले 39वां चक्रधर समारोह के आयोजन करे जाही। 16 सितंबर तक चलइया ए समारोह के शुभारंभ मौका म पद्मश्री हेमा मालिनी नृत्य नाटिका राधा रास बिहारी के प्रस्तुति दीहीं। उहें, 11 सितंबर के मीनाक्षी शेषाद्री के भरतनाट्यम अउ समापन समारोह म डॉक्टर कुमार विश्वास कविता पाठ करहीं। 10 दिन तक चलइया ए समारोह म देश अउ प्रदेश के प्रसिद्ध कलाकार हरेक दिन अपन प्रस्तुति दीहीं। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पहल म जशपुर अउ पत्थलगांव क्षेत्र म सड़क बनाए के प्रशासकीय स्वीकृति प्रदान करे गे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह काली मुंगेली जिला के लोरमी म नगर पालिका डहार ले करइया 4 करोड़ 70 लाख रुपया के लागत के 80 ले जादा काम मन के भूमिपूजन करिन। अउ जांजगीर चांपा जिला के अकलतरा स्थित शासकीय कन्या उच्चतर माध्यमिक विद्यालय म एनीमिया मुक्त अभियान के तहत जिला प्रशासन अउ यूनिसेफ के संयुक्त तत्वावधान म एनीमिया अउ खून जांच शिविर के आयोजन करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय अउ राज्य के जम्मो जिला न्यायालय मन म ऑनलाइन आरटीआई वेब पोर्टल होइस शुरू। मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति रमेश सिन्हा ह करिन शुभारंभ। भारतीय जनता पार्टी के सदस्यता अभियान आज ले मतदान केंद्र स्तर म घलो शुरू होगे हे। अउ आज प्रदेश भर म श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जात हे तीजा के तिहार। काली ले शुरू होही गणेश उत्सव। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।